एक छोटे से भजन के बाद चर्चा करबो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। कहाँ ले आए कामा भुलाए, तैं कहाँ ले आए कामा भुलाए, माया म फंस गे हस का। राम के भजन ला गा ले ना गा, जीवन के मुक्ति बना ले राजा। राम के भजन ला गा ले ना गा, जीवन के मुक्ति बना ले ना गा। तैं कहाँ ले आए कामा भुलाए, तैं कहाँ ले आए कामा भुलाए, माया म फंस गे हस का। राम के भजन ला गा ले ना गा, जीवन के मुक्ति बना ले ना गा। राम के भजन ला गा ले ना गा, जीवन के मुक्ति बना ले ना गा। चल दुनिया जिंदगी के झन कर खुमारी, माया के झूठी बजरिया गा, माया के झूठी बजरिया गा। चल दुनिया जिंदगी के झन कर खुमारी, माया के झूठी बजरिया गा, माया के झूठी बजरिया गा। संग मा नइ जावय कोनो तोर ले मनवा, धन दौलत बेटा बहुरिया गा, धन दौलत बेटा बहुरिया गा। संग मा नइ जावय कोनो तोर ले मनवा, धन दौलत बेटा बहुरिया ना, धन दौलत बेटा बहुरिया। तन के कर ले जतन, मन मा होके मगन, तन के कर। हम कुल घालक सत्य तुम, कुल पालक दस शीस। अंधौ बधिर न अस कहई, नयन कान तव 20। रावण के दरबार में कोन खड़े हे बहिनी हो? अभी चर्चा करत रहे हो, कोन गे हे? अंगद। अंगद कोन हे? ओकर ददा का नाम हे? बाली के बेटा हे। बाली के बेटा अंगद हर रावण के दरबार में जाके रावण ला ललकारत हे। अब मैं निवेदन करना ये चाहूँ आप सबला, अंगद ला ही दूत बना के रावण दरबार में भेजे के जरूरत काबर पड़िस? रावण कर अंगद ला ही दूत बनाए के जरूरत काबर हे? बस मैं ये निवेदन करना चाहता हूँ। एक नहीं बल्कि बहुत अकन कारण हे। पहला कारण तो ये कि अंगद हा युवा शक्ति हे और युवा शक्ति ला राम काज में लगाना ये पहला उद्देश्य। आज के हमर युवा मन हा बस दुनियादारी में लगे हे भैया। आज के हमर युवा मन हा राम काज ला भुला गे हे और वो राम काज में हमर युवा शक्ति मन लग जाए, ये पहला उद्देश्य। अंगद युवा हे, और युवा ला राम कथा में लगा देना, ये पहला शक्ति है। और मैं निवेदन ये करना चाहूँ आप सबला, वैसे संचालक भैया पूछत रहिस कि सब मंडली के उद्देश्य होथे, तुहर मंडली का उद्देश्य? तो हमर परिचय पत्र में लिखा है, युवा मन ला राम कथा डहा जोड़ना। सज्जनों, मैं निवेदन कर दूं आप सबला, युवा ह ना देश के शक्ति है, युवा ह घर के शक्ति है, युवा परिवार के शक्ति है। याद रखना, जेकर घर के युवा सजग होगे, ओकर परिवार सुधर जथे, और जेकर घर के युवा कमजोर होगे, ओकर पूरा परिवार तहस नहस हो जथे भैया। युवा शक्ति ला जागना बहुत जरूरी है। हाँ, देश के रक्षा भी कोन करही तो युवा शक्ति, समाज के रक्षा कोन करही तो युवा शक्ति, धर्म के रक्षा कोन करही तो युवा शक्ति। सज्जनों, आज हमर युवा साथी मन व्यसन के चक्कर में, नशा के चक्कर में ये सब ले छोड़ के दूर होवत जात हे। अइसना आयोजन करे के जरूरत काबर हे जानत हो? एकर सेती कि हमर युवा शक्ति मन जी हमर से दूर होवत जात हे, वो राम कथा में लग जाए। ये राम कथा के पहला उद्देश्य आय। अउ याद रखो मोर बहिनी भैया हो, राम कथा ठौर में युवा मन ला बैठारना कतका मुश्किल हे। इही जगह रामायण नहीं होके कोनो ऑर्केस्ट्रा होतिस ना, तो मन ला बलाय नहीं लागतिस, अगवा के जगह पोगरा डारतिस। त गा, बलाय के जरूरत नहीं है। अउ रामायण ठौर में उका मन बर मेट बिछा के हाथ जोड़ के नेवता देबे, तल नहीं बैठे मन दादा। हाँ? कतका कठिन है रामायण में बैठारना युवा मन ला। उदाहरण दे दो, जैसे जिंदा मेचका ल तराजू में तौलना, जियत मेचका ल तराजू में तौलना बहुत कठिन है। कतको हिम्मत वाला हो, चल तो कही देख, चल तो 1 किलो जिंदा मेचका तौल देगा। कतको चार ठन पुरोत रबे, पांच ठन कदे डाले कूदही त पता नहीं चले। त जैसे जिंदा मेचका ल तराजू में नहीं तौले जा सके, वैसने युवा मन ला राम कथा के तीर में बैठारना बहुत मुश्किल है, कठिन है। ये बहुत कठिन कार्य है। अउ मैं तो कहूँ धन्य है भरदा के भैया मन जे कठिन काम ला सरल करे काम करे है कि युवा मन राम कथा में जुड़ जाए। अंगद ला काबर भेजे दूत बना के, काबर युवा शक्ति हो। पहला कारण। दूसरा कारण, दूसरा कारण ये कि अंगद ह युवराज है, ओकर बाप ह राजा रिहिस बाली ह। रावण घलो राजा है, बाली भी राजा रिहिस, त एक युवराज ह राजनीति के अच्छा ज्ञान रखथे। हो सकथे रावण अपन आप ल राजनीति समझत होही, अपन आप ल राजनीतिक व्यक्ति समझत होही, त एकर राजनीति के बात ल जोरदार समझही, ये दूसरा कारण। और तीसरा कारण, तीसरा कारण ये हरे कि अंगद ह रावण के मितनहा बेटा है गा। रावण के मितनहा बेटा, रावण ह बाली के साथ मित्रता करे रहिस, दोनों झन मितान है। तो बताना ये चाहथे, हो सकथे काकरो बात ल नी मानस रावण, तोर बेटा के बात ल मान लेबे, तोर जीवन बदल जही। ये तीसरा कारण। और चौथा और सबले बड़े कारण बता दूं भैया, चौथा और सबले बड़े कारण ये, रावण ल खुला चुनौती दे हे भगवान ह, रावण, अरे तोर भाई विभीषण हमर दल में आइस ते हमरे होके रहि गे, अउ तोर कर हिम्मत हे, तोर कर औकात हे, त तोर मितनहा बेटा ल तोर कर भेजत हों, एला अपन बस में रख ले, अपन बना के बता दे, मैं हार मान जाहूं। ये बहुत बड़े उद्देश्य। सज्जनों, ये चार कारण से अंगद जी महाराज ला रावण के दरबार में भेजे गे हे। अउ रावण काकरो सुनने वाला नो हे, रावण केवल अपन में मस्त रहने वाला है। अब आप सब ल बता दों, रावण कोई व्यक्ति नो हे, बल्कि हमर अंदर में पलने वाला मोह ला ही रावण कथे। मोह दस मौली तत भ्रात अहंकार पाकार जीत विश्राम हारी। अच्छा, मोह काला कहत होही बहिनी हो, थोड़ा समझो, काला कहत होही मोह? एके ठन अर्थ म समझ आ जाही, मोह काला कथे। जानत है पर मानत नाही। जेला हमन जानथन अउ जानबूझ के जेला नी माने, तेला कथे मोह। जैसे उदाहरण दे दों, हमर पेट कतका कन में भरथे, तेला हम जानत हन। अतका भात खा, एक कटोरी दार खा, एक कटोरी साग खा, तोर पेट भर गे। अउ ते कोनो आज भरदम जोरदार भंडारा, फूलगोभी अउ भांटा बढ़िया रांधे के एक भात साग ला यहाँ यहाँ जमाए, तो भात साग ह तोला जमा दिही बता। जादा झेलबे भात साग तोला नहीं झेल दिही के? मने हम जानथन अउ जानबूझ के नहीं मानन, तेला कथे मोह। अब रावण के परिवार कतका विराट हे, रावण के घरवाली कतका रहिस जानथो बहिनी हो? रावण के 18,000 घरवाली। तहू मन दोहरा देव, कतका कन घरवाली रावण के? 18,000। हाँ, गोठियाए करो न बहिनी हो। तो गौकिन गा कई ठन गांव रामायण पढ़े ल जाबे नहीं मोर ददा हो, हम मन के तो रोज के बुता रामायण पढ़े ल जाबे। कई ठन गांव रामायण पढ़े ल जाबे तो सुनइया मन के मुंह ल देख के रामायण पढ़े ल नी भाय वो। गौकिन ते कतको जोरदार बढ़िया बढ़िया कथा कहत रह, कतको बढ़िया बता, ओ मन अइसे मुंह ल टेड़गा करके बइठथे, जाना मन रामायण वाला मन के मुंह देखे ल नी भात। ते बढ़िया बढ़िया कहानी बतात रह, अउ मन मुंह ल टेड़गा करके बइठथे अइसे। त उनकर मन कर का रामायण पढ़, का कथा सुना। ये तो अइसने बने हाँसत रहा, वइसे कहा। कतका कन घरवाली रावण के? 18,000। अउ 18,000 घरवाली के 1 लाख बेटा। कतका बड़े परिवार हे रावण के, गिनती लगाव। 18,000 घरवाली के 1 लाख बेटा, अउ 1 लाख बेटा के 1.25 लाख नाती। फेर रावण ल मरे के बाद कोनो एक मुठा नी दिस माटी। 18,000 घरवाली, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, फेर मरे के बाद रावण ल कोनो एक मुठा नी दिस माटी। काबर ओकर चाल अतना बिगड़ गे रिहिस गा, रावण के चाल में कीरा पर गे। हाँ? अतका बिगड़ गे रिहिस रावण के चाल ह कि अपन मरे के पहिली पूरा अपन खानदान ल मरवा डरिस ओ पागल ह। रावण के मरे के पहिली पूरा ओकर खानदान मर गे, रावण ल कोनो पानी देवइया नी बांचिस। ये रावण ल उहीच बात ल समझाए बर गे हे, रावण, ते समझ जा, अभी भी बिगड़े नहीं हे रावण, भगवान तोला क्षमा कर दिही। अंगद जी महाराज कहत हे, अंगद ह कइसन हे? तो बाली जे समय अंगद ल सौंपिस ना भगवान राम जी ल, तो किहिस, "यह मम तनय, मम तनय बल विवेक," किहिस कि ये मोर बेटा हे, मोरे से ही बलवान हे महाराज, लेकिन एमे मोर से अउ अच्छा गुण हे का? मोर कर विनम्रता नहीं रहिस, लेकिन मोर बेटा बड़ा विनम्र हे। मोर बेटा बहुत विनम्र हे महाराज, एला ते अपन शरण में ले ले। मम तनय बल विवेक, किहिस कि बल भी हे, विवेक भी हे एकर कर, अउ विनम्रता हे सबले बड़े बात। त सच में भइया अंगद हाथ जोड़ के निवेदन करिस, "ए रावण, ते मान जा, अउ ते मान जबे ना तोर गति बन जही महाराज, अउ नी मानबे तोर दुर्गति हो जही।" लेकिन याद रखो मोर बहिनी हो, रावण एक अइसन पात्र हे मानस के, जेला पूरा रामचरित मानस में 14 झन आदमी मन 17 बार समझाए हे। के झन? 14 झन मन ह 17 बार, जेमे ज्यादातर ओकरे परिवार के समझाने वाला। जइसे ओकरे घरवाली मंदोदरी चार बार ले समझाइस रो रो के, "मान जा पति देव, नित में रांड़ी हो जाहूं वो," अइसे के, हाँ? रो रो के चार बार ले समझाइस मंदोदरी ह। अउ कोन समझाए हे? ओकर भाई विभीषण, ओकर भाई कुंभकर्ण, ओकर मंत्री सुखसारंग, प्रहस्त, अउ कोन? रावण के नाना माल्यवंत, अउ कोन? त कालनेमी, अउ कोन? त मारीच। रावण के ही परिवार देखो कतका समझाए हे। अउ कोन समझाइस राम दल से? तो स्वयं राम जी, लक्ष्मण जी, सीता मैया, हनुमान जी महाराज, अंगद जी महाराज, गिद्धराज जटायु, जामवंत जी महाराज, अइसे कुल मिला के 14 झन व्यक्ति मन 17 बार ले समझाए हे, पर रावण के कान चूं नी करिस। आज के जमाना में घलो रावण हे बहिनी हो, बता देथों। आज भी कई झन दाई ददा मन अपन लोग लइका ल कहत रथे, "ये रोगहा ल 14 बार समझा डरे हों, नी समझे। ये 17 बार समझा डरे हों, नी समझे।" त समझ जा, 17 बार समझाए के बाद नी समझत हे, त एक मुड़ी वाला रावण हरे हो, है नी? ओकर भले 10 ठन मुड़ी रिहिस, लेकिन एकर एक ठन मुड़ी। अउ मैं निवेदन ये करना चाहूं, जे नी समझे तेला कइसे समझाबे? जे समझही तेला समझाबे, अउ नी समझही तेला समझाबे कइसे? एक ठन छोटे से कहानी बता दों, समझ आ जाही, एकदम सत्य घटना हे, कहानी नो हे। हमर गांव दो चार झन आदमी मन इलाहाबाद डहर कमाए खाए गे रहय, नोनी हो। हमर गांव दो चार झन आदमी मन इलाहाबाद डहर कमाए खाए गे रहय, अइसने आजे काल के दिन रहय। त वो डहर जब गिस ना, त ओकर घरवाली मन ह बढ़िया लाखड़ी भाजी ल टोर टोर के लेगे रहय, लाखड़ी भाजी। कतेक जोरदार मिठाथे गा लाखड़ी भाजी ह। हमर डहर खाथन भई, तुंहर डहर नी खात होहू त कोन जन। खाथो वो तुंहरो डहर? नी खाव? हमर डहर खाथन। अउ ओकर कच्चा ल कोन कहे, सुकसा भाजी घलो अब्बड़ मिठाथे, सुक्खा लाखड़ी भाजी। मैं त कथों, अइसने हमन ला रामायण पढ़े ल जाए के अब्बड़ मौका मिलथे भइया। अउ छत्तीसगढ़ ही नहीं, अलग प्रदेश में भी जाए के अवसर मिलथे। कभू कभू उड़ीसा, महाराष्ट्र, झारखंड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश मन में भी जाए के अवसर मिले। लेकिन रामायण वाला मन के माथा में लिखा गे हे, कांचो चल दे रामायण पढ़े बर, आलू चना, आलू भांटा, पत्ता गोभी, फूल गोभी, ओकर ले ऊपर हा नी मिले। मैं त कथंव एकाध ठन गांव वाले मन बेईमान मन रिकॉर्ड ल टोरतिस गा भाजी पाला खवा के। काबर छत्तीसगढ़िया मन भाजी के स्वाद ल जानथन। त वो बिचारी मन गे रहय इलाहाबाद कमाए खाए बर, अउ लेगे रहय लाखड़ी भाजी ल टोर टोर के। ओकर ठेकेदार आए रहय कथे इंग्लैंड ले, वो अंग्रेजी में गोठियाए कथे। एमन पहुंचे तहन चालू होइस कथे, "हेलो, हाउ आर you?" अइसे कहे। ये बाई मन कहान कथे, "कइसे दई, ये ठेकेदार बिन डौल के या जतका बेर के आहे ततक बेर के you you कही कथे दई।" त जाने ते मन बतइस कथे, "कहीं नहीं कहा, लेट गी हो, तुंहर हाल चाल ल पूछत हे।" त बताएन कथे, "वहाँ बने बने आएन गा, रेलगाड़ी म आएन ठेकेदार, बने आएन ददा।" त ओकर ठेकेदार पूछे कथे, "What is drinking, what is eating?" त ए बाई मन कहान कथे, "ईटिंग, ईटिंग कथे, ए ठेकेदार बिन डौल के, ईंटा काटे बर तो वहाँ रे बही, आधा रात के थोड़े भिड़बो, बिहनिया काटबो दई," अइसे कहान कथे। त जाने ते मन बतइस कथे, "अरे ईंटा काटे ल नी पूछे दुष्टिन हो, का खाओ कहिके पूछत।" तब बताएन कथे, "वा का सागे कथस गा, लाखड़ी भाजी तो ठेकेदार," अइसे कहेन कथे। तब ओकर ठेकेदार पूछे कथे, "What is लाखड़ी भाजी? ये काय लाखड़ी भाजी?" ए मन कहेन कथे, "नी जाने बिचारा वो, तिंवरा भाजी कहिके बता दे।" त मोर ददा जे लाखड़ी नी जाने ते तिंवरा ल काला जाने। "What is तिंवरा भाजी?" ते बाई के हम कथे, "सबो ल खा डरे हों दई, कइसे देखांव एला कइसन होथे लाखड़ी भाजी?" तहाँ सुरता आइस कथे, "नी मारो, ततके बड़ बड़ काड़ी खूंटी परे हो, तेला बहार के लोर दे हों कपाट कर।" ठेकेदार ल लेग के देखाएंव कथे, "देख, अइसन होथे लाखड़ी भाजी ह।" त वो ठेकेदार इकरे मन बर बदल गे कथे, "छत्तीसगढ़ के रहने वाले लोग घास फूस को खाते हो, छत्तीसगढ़ के रहने वाले लोग घास फूस को खाते हो, you are big buffalo," अइसे कहा कथे। अब बफेलो मने होथे भैंसी। वो कहा कथे, "छत्तीसगढ़ के रहवइया माई लोगिन मन ह बड़े बड़े भैंसी हरो, हरियर हरियर चारा ल चरथो," कहा कथे। अब तो बाई बदल गे कथे, "देख ठेकेदार, हम तोर कर कमाए बर आहन ना, त ते हमला कह, हमर छत्तीसगढ़ के मन ल मत कह," कहे कथे। एक तो बड़हर ते कहिन ते नी जानस, अब हमला जानवर कबे, अइसे कहि भिड़ेंव कथे, अच्छा। आनी बानी गारी देंव कथे, भले काम ले निकालबे त निकालबे। अच्छा कहेंव कथे, ते हो जा जानवर, तोर दाई ददा जानवर, तोर लोग लइका जानवर, तोर गांव भर के मन जानवर गा, अइसे कहेंव कथे। अब अइसने गारी देवत देवत हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गारी दे देंव कथे, जेला दाई मन अब्बड़ उपयोग करथे, रोगहा, अइसे कहि देंव कथे। हमन ला जानवर कबे रोगहा, ते हो जा रोगहा जानवर, अइसे कहेंव कथे। त मजेदार बात तो ये होगे, ठेकेदार उहू ल पूछे कथे, "What is रोगहा?" अइसे कहा कथे, "ये रोगहा का हे?" तब ये बाई खुश हो गे कथे, "अई, मैं ओला काम ले निकाल दिही कहत रहेंव बहिनी, बने बनिस भगवान, ये रोगहा ल रोगहा कहेंव, तेला नी जानिस, हत रे रोगहा," अइसे कहेंव। बने बनिस भगवान नी जानिस। त अक्कल लगाएंव कथे ओकर बर, नहीं ठेकेदार, हमर छत्तीसगढ़ में ना बने तुंहरे सही पइसा कौड़ी वाला रथे नहीं गा। हमर छत्तीसगढ़ में बने तुंहरे सही बड़े आदमी रथे पइसा कौड़ी वाला, तिही ल हमर रोगहा कथन गा, अइसे कहेंव। त ओकर ठेकेदार खुश होगे कथे, "अच्छा, मोरे सही पइसा वाला ल तुमन रोगहा कथो?" "हाव कथन गा," अइसे कहेंव। त ओकर ठेकेदार खुश हो का कहे कथे, "उसन में तो तुंहर कृपा से अब्बड़ बड़े बड़े गाड़ी मोटर, बड़े बड़े घर दुआर, तो I am not little रोगहा, I am big रोगहा," अइसे कहे कथे। मने मैं छोटे मोटे रोगहा नो हंव, बड़े रोगहा हंव, अइसे कहे कथे। अब समझो, मने जे नी समझे ते समझाना कतना मुश्किल हे, कतना कठिन हे। सजनों, वइसने ये रावण आय, जेला कतको झन मन समझा डरिन, लेकिन नहीं मानिस। आज अंगद जी महाराज उही पाय कोल कहाथे, अंगद ल ही का कहे रावण ह जानथो? अंगद जी महाराज किहिस, "मोर बाप के हाल चाल पूछथस न रावण, त सुन, जादा दिन नी बांचे हे, 10 दिन के बाद मोर बाप कर तहूं पहुंच जबे, अउ मोर बाप कर जाके पूछ लेबे तेहा, राम जी के साथ में दुश्मनी करे के का हाल होथे।" कथे, "मने बताना का चाहत हस रे वानर?" तो किहिस कि मैं बताना ये चाहत हूं कि जेन मोर बाप के ते चर्चा करत हस, भगवान राम जी के एक बाण में ही मोर बाली ह, मोर पिता बाली भी ये दुनिया ला छोड़ के चले गे रावण, ते पाय के मैं तोला समझात हूं, तोरो ही गति मत हो। अब अतके सुनिस, तब रावण के दिमाग खराब होगे, कथे, "वाह रे पगला, वाह रे, जे ह तोर ददा ल मारे हे, जे तोर ददा के मर्डर करे हे, तेकरे पक्ष में ते बात करथस, तोला लाज नी आ रे कुल घालुक? अरे ते अइसन कुल में जनम लेस, अग्नि बन के अपने परिवार ला जला के राख कर देस रे पागल। एक काम कर रे अंगद, ते मोर मितनहा बेटा अस, ते ओकर दल ला छोड़ के मोर दल में आ जा, तहन दोनों बाप बेटा मिल के ओ जंगलिया मन ला खिला खिला के मारबो। अंगद समझ गे, मोला कुल घालने वाला कथस, मोला अग्नि कथस। अइसने ना कोनो, जेकर 20 ठन आँखी, ओ 20 ठन कान रही, दू ठन आँखी कान वाला मन ला कोन कहे, हम कुल घालक सत्य, तुम कुल पालक 10 दीस, अंधे अउ बधिर न अस कही, नयन कान तव 20। अंधरा भैरा मन घलो नी कही कि, अंधरा भैरा मन घलो नी कही, रावन जे बूता ल ते कहत हस, लेकिन धिक्कार हे तोर कर 20 ठन आँखी अउ 20 ठन कान हे। अउ सही में रावण अंधरा भैरा बन गे बहिनी, कतको चीज ह ओकर आगू में घट गे, लेकिन रावण ल दिखत नइ हे। सुरता करो, रावण के बेटा के नाम रिहिस का? अक्षय कुमार। जेकर क्षय नइ होय, ओकरो क्षय होगे, तभो रावण के आँखी फूटे। रावण कहे कि समुद्र ल कोई पार नइ कर सके, लेकिन एक वानर पार कर दिस, तभो रावण के आँखी नइ दिखत हे। रावण कहे, वानर अउ मनखे मोर भोजन हे, लेकिन कतका कन वानर आहे, पदुम 18 जूथम बंदर, तभो रावण के आँखी नइ दिखत हे। अउ सुरता करो, रावण अउ अंधा कइसे होगे हे? रावण ऐश्वर्य ल पाके अंधा होगे हे, जबकि हनुमान जी ओला पहिली समझाय हे का, रावण, राम चरण, हे रावण, याद रख, भगवान के चरण पंकज ल पकड़े म का होही? राम चरण पंकज उर धरहु, लंका अचल राज तुम करहु। तभो ले रावण नी मानिस, अउ अंत में का होइस, आप सब जानत हो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो।